आज जो वो। स्वस्ति श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री सद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। श्री परमात्मने नमः। वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य संप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहः कातर आजुहाव। पुत्रेति तन्मयतया तरवो वेणेन्दोः तं सर्वभूतहृदं मुनिमानतोऽस्मि। ध्येयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं श्रीविरञ्चिनु तं शरणम्। भृत्यार्तिहं प्रणतपालभवादिपोतं वन्दे महापुरुषते चरणारविन्दम्। वंशी विभूषित करान्नवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्ब फलाधरोष्ठात्। के पूर्णेन्दु सुन्दर मुखात् दरविन्द नेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमम्। देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनम्। देवकी परमानन्दं श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुम्। श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुम्। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरम्। तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। तस्मै श्रीगुरवे नमः। आकाशात् पतितं तोयं यथा गच्छति सागरम्। सर्वदेव नमस्कारम् केशवं प्रति गच्छति। जय जय श्री राधारमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। जय जय माखन चोर। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुण भक्त वंचित कल्पतरु श्री सच्चिदानंद पारब्रह्म परमेश्वर की ये वाङ्मय प्रतिमूर्ति श्रीमद् भागवत महापुराण। पंडाल में उपस्थित समस्त प्रभु चरणानुरागी भक्तिमय स्नेहमय मातृशक्ति, भगिनी शक्ति, पितृशक्ति, मंच पर आसीन संगीत वृंद, आचार्य वृंद और लाउड स्पीकर के माध्यम से, यूट्यूब के माध्यम से जो भी इस कथा का रसपान कर रहे हैं, सबको जय श्री कृष्ण, जय श्री राम। सिया राम मैं सब जग जानी, करूं प्रणाम जोरि जुग पानी। इस भाव से सबका वंदन करते हुए आज भागवत के पवित्र अनुष्ठान के पंचम दिवस में हम सब प्रवेश कर चुके हैं। आइए, भगवान के चरणारविंद में अपने मन का कनेक्शन जोड़ें। मंच पर आसीन है शुकदेव भगवान और उनके चरणों में राजा परीक्षित बैठे हैं। जीवन कल्याण के एक नहीं, अनेक प्रश्न पूछ रहे हैं और शुकदेव भगवान उनको प्रत्येक प्रश्नों का उत्तर दे रहे हैं। आज परीक्षित का पांचवां दिवस बीत रहा है। 7 दिन में मुक्ति कैसे मिले, ये परीक्षित का प्रश्न था कि मोक्ष कैसे मिले। दिन तो सबके कट रहे हैं, पशु पक्षी जानवर कीट पतंग, उनका भी जीवन कट रहा है और हमारा भी कट रहा है। लेकिन खाली दिन काटना, इसके लिए ही हमें ये जीवन नहीं मिला है। जब तक इस शरीर में श्वास है, हम कुछ ऐसा कर लें कि जब इस संसार से जाएं तो पुनः हमारा जन्म ना हो। ये आत्मा उस परमात्मा में विलीन हो जाए तो इसी का नाम मोक्ष है। आइए, ब्रह्मानंद के शब्दों में कुछ पंक्तियां गुनगुनाते हुए कथाक्रम को आगे ले चलें। समय बहुत तीव्र गति से बीत रहा है। बता दे मोक्ष का मार्ग गुरु, मैं शरण में तेरी। बता दे मोक्ष का मार्ग गुरु, मैं शरण में तेरी। बता दे मोक्ष का मार्ग गुरु, मैं शरण में तेरी, गुरु मैं शरण में तेरी। बता दे मोक्ष का मार्ग, बता दे मोक्ष का मार्ग गुरु, मैं शरण में तेरी। बता दे मोक्ष का मार्ग गुरु, मैं शरण में तेरी। बता दे मोक्ष का मार्ग। जगत के बीच में नाना किस्म के पंथ हैं भारी। जगत के बीच में नाना किस्म के पंथ हैं भारी। किस्म के पंथ हैं भारी। सुनाते हैं कथा अपनी, सुनाते हैं कथा अपनी। भटकते हो गई देरी। बता दे मोक्ष का मार्ग गुरु, मैं शरण में तेरी। बता दे मोक्ष का मार्ग। हरि बोल। पूजन को बतावे, होम करने को। कोई मूर्ति के पूजन को बतावे, होम करने को बतावे, होम करने को। कोई तीर्थ के दर्शन को, कोई तीर्थ के दर्शन को फिराते हैं सदा फेरी। बता दे मोक्ष का मार्ग गुरु, मैं शरण में तेरी। बता दे मोक्ष का मार्ग गुरु, मैं शरण में तेरी। बता दे मोक्ष का मार्ग। किताबें धर्म चर्चा की हजारों बाँच कर देखी। किताबें धर्म चर्चा की हजारों बाँच कर देखी। किताबें धर्म चर्चा की हजारों बाँच कर देखी, हजारों बाँच कर देखी। मिटा संशय नहीं मन का, मिटा संशय नहीं मन का, अकल जंजाल में घेरी। बता दे मोक्ष का मार्ग गुरु, मैं शरण में तेरी। बता दे मोक्ष का मार्ग गुरु, मैं शरण में तेरी। बता दे मोक्ष का मार्ग। जय हो। सकल दुनिया में है पूरन सुना मैं रूप ईश्वर का। सकल दुनिया में है पूरन सुना मैं रूप ईश्वर का, सुना मैं रूप ईश्वर का। वो ब्रह्मानंद बिन देखे, वो ब्रह्मानंद बिन देखे, मिटे नहीं भरमाना मेरी। बता दे मोक्ष का मार्ग गुरु, मैं शरण में तेरी। बता दे मोक्ष का मार्ग गुरु, मैं शरण में तेरी। बता दे मोक्ष का मार्ग गुरु, मैं शरण में तेरी। बता दे मोक्ष का मार्ग गुरु, मैं शरण में तेरी। गुरु, मैं शरण में तेरी। बता दे मोक्ष का मार्ग गुरु, मैं शरण में तेरी। गुरु, मैं शरण में तेरी। हरि, मैं शरण में तेरी। गुरु, मैं शरण में तेरी। मुरलीधरा मन मोहिना, मुरलीधरा मन मोहिना, हे नंद नंदना, हे राधा माधवा, हे नंद नंदना, हे राधा माधवा। मुरलीधरा मन मोहिना, मुरलीधरा मन मोहिना, हे नंद नंदना, हे राधा माधवा, हे नंद नंदना, हे राधा माधवा। हे मुरलीधरा मन मोहिना, मुरलीधरा मन मोहिना। हाँ, मुरलीधरा मन मोहिना, मुरलीधरा मन मोहिना। हे नंद नंदना, हे राधा माधवा, हे नंद नंदना, हे राधा माधवा। हे नंद नंदना, हे राधा माधवा, हे नंद नंदना, हे राधा माधवा। हे नंद नंदना, हे राधा माधवा, हे नंद नंदना, हे राधा माधवा। हे नंद नंदना, हे राधा माधवा, हे नंद नंदना, हे राधा माधवा, हे नंद नंदना, हे राधा माधवा। बोलिए सच्चिदानंद भगवान की। अनंत बलवंत भगवंत हनुमंत लाल की। बोलिए सद्गुरुदेव भगवान की। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। आज राजा परीक्षित को हून थोड़ा इधर ध्यान देओ। तौले गै 5 बज्जी जाने न, फिर तुस हैलो हाय करी लैओ, पंजा मलाई लैओ, हाल चाल पुच्छी लैओ। हून थोड़ी देर आओ, इस कथा च गोता मारचै। राजा परीक्षित दा अज्ज पंचमां दिवस बीता दा ऐ। राजा परीक्षित आखदे, "गुरु जी, कल दा दिन रेही गेआ मेरे कोल, अज्ज दा ते कल दा दिन रेही गेआ, परसों तक्षक नाग दे डंसने कन्नै मेरी मौत होई जानी। इन्ने दिन मेरे बड़े शैल बीती गे भगवान दी कथां सुनदे सुनदे, भगवान दी भक्ति दियां कथां सुनदे सुनदे। जेह्ड़ा थोड़ा जेहा समें रेही गेआ, इक दो दिन जेह्ड़े बची गे न, मिगी कोई कृष्ण दी कथा सनाओ। हाली तोड़ी तुसें इन्नियां कथां सुनाइयां, भक्ति, ज्ञान, विराग, त्याग, अनेकों प्रसंग सुनाए, पर कृष्ण दी गल्ल कोई नहीं सुनाई हल्ली तक, क्योंकि मेरा जेह्ड़ा कृष्ण कन्नै ना इक नाता नहीं, ओह्दे कन्नै मते नाते न। पैह्ले नंबर जेह्ड़े कृष्ण भगवान न, राजा परीक्षित शुकदेव मुनि गी आखा दे कि जेह्ड़े कृष्ण भगवान न, ओह् मेरी जेह्ड़ी दादी सुभद्रा ही, ओह्दे भ्राऽ न। इक नाता एह् ऐ, ते दूआ नाता एह् ऐ कि जेह्ड़े मेरे बाबा अर्जुन न, ओह् अर्जुन उंदे सखा बी हैन, मेरे बाबा कृष्ण दे सखा बी हैन ते उंदे शिष्य बी हैन। जेह्ड़ी मेरी परदादी ही, ओह् भगवान दी सक्की बुआ ही। और सारें कोला बड्डा नाता एह् ऐ कि कृष्ण मेरे प्राणदाता न, क्योंकि कृष्ण ने मेरी मां उत्तरा दे गर्भ विच प्रवेश करियै अश्वत्थामा दे ब्रह्म अस्त्र कोला मिगी बचाया है, नेईं तां मेरे प्राण मां दे गर्भ विच गै निकली जाने जे कृष्ण नहीं होंदे। ओह् मेरे प्राणदाता बी हैन। इस करियै मैं चाहना कि जिन्नी देर तकर मेरी मौत नहीं होई जंदी, इन्नी देर तोड़ी हुन तुस जेह्ड़ा समें बचेआ ऐ, भगवान कृष्ण दियां लीलां सुनाओ। तुसें कल सुनाया हा कि कृष्ण मथुरा विच अवतार लेइयै आए, जिस वेले कंस जैसे बड़े-बड़े राक्षस पैदा होई गे, उस वेले ओह् मथुरा च अवतार लेइयै आए ते फिर वसुदेव दे माध्यम कन्नै गोकुल रातों रात पुज्जी गे। फिर उ'नें गोकुल च जाइयै केह्ड़ियां-केह्ड़ियां लीलां कीतियां, ओह् सनाओ। शुकदेव मुनि ने इक लंबा सांस लैता और इक ही सांस दे विच पूरी कथा सनाई। आखन लगे, परीक्षित, कृष्ण ने गोकुल च जाइयै पूतना मारी, तृणावर्त मारेआ, शकटासुर मारेआ, अघासुर मारेआ, बकासुर मारेआ, मामे कंस गी मारेआ और फिर द्वारका च जाइयै 16,108 विवाह कीते, पुत्र पौत्र इत्यादि बड़ा भगवान दा परिवार होया और इक दिन भगवान लीला संपन्न करियै गोलोक धाम वापस चली गे। इक्कै सांस विच पूरी कथा बड़ी सुनाई ओड़ी। परीक्षित दिक्खा दे कि अग्गें बोलदे न, शुकदेव मुनि मौन होई गे, चुप होई गे। जिसलै थोड़ा समें बीती गेआ, परीक्षित ने पुच्छेआ, "गुरु जी, होई गेई कृष्ण कथा?" आखन लगे, "होई गेई, इ'यै ते ही।" परीक्षित आखदे, "गुरु जी, बाकी तुसें कथा सारियां विस्तार कन्नै सुनाइयां, पर कृष्ण कथा च कंजूसी क्यों? शार्टकट कम्म मकाई ओड़ेआ।" शुकदेव मुनि आखन लगे, आखन लगे, "राजा, मैं इस करियै शार्टकट सुनाया ऐ कि भई अज्ज तुगी पंजमां दिन लग्गी ऐ, ना कोई पानी पीता, ना कोई बिच कोई फलाहार कोई कीता, ना कोई घड़ी अक्ख लाई, कोई विश्राम भी नहीं कीता। जि'यां इक आसन उप्पर बैठे दे हे, दिन रात इस्सै चाल्ली कन्नै चार दिन बीती गे ते पंजमां दिन स्टार्ट होई गेआ। ते मैं सोचेआ थक्की गेदे होगा, इस करियै थोड़ा बिच पानी पी लैओ, कोई फलाहार बगैरा करी लैओ, थोड़ा विश्राम करी लैओ, तो इस करी मैं कम्म शार्टकट मकाई ओड़ेआ।" परीक्षित आखदे, "गुरु जी, मिगी ना भुक्ख ऐ ते ना मिगी प्यास ऐ। मिगी अगर भुक्ख ऐ तो इक्को भुक्ख ऐ, भगवान कृष्ण दी कथा सुनने दी भुक्ख ऐ। तुस सनाई चलो जद तक मेरे प्राण नहीं निकलदे।" ते तुसें गी 3 घैंटे न मसां थ्होए दे। ते जे 3 घैंटे विच भी ईमानदारी नेईं बरतचै ते फिर कथा पल्लै पौग भला? श्रोता कैसा होना चाहिदा? जिन्नी देर परमात्मा दी कथा ऐ, बिच कोई हलचल निं होऐ। साढ़े हिलने कन्नै दूए कन्नै गोडा बज्जै ते ओह्दा ध्यान टुट्टी जाए, इस करी पूरी सावधानी कन्नै बोलना ते बिच बिल्कुल मना ऐ, अपराध मन्नेआ जंदा ऐ। कथा बिच फोन भी नहीं चलाना चाहिए, क्योंकि श्रवण भक्ति ऐ। अज्ज असें भक्ति दा फल की नहीं थ्होंदा? कि भई उस भक्ति गी अस निजम कन्नै नहीं करदे, विधि कन्नै नहीं करदे, इस करियै ओह्दा सानू लाभ नहीं मिलदा। एह् सब तो पैह्ली भक्ति ऐ। कल तुसें में विस्तार कन्नै सनाया हा, नवधा भक्ति दा वर्णन जिसलै कीता, नौ प्रकार दी भक्ति ऐ। भक्ति दियां नौ क्लासां न। पैह्ली क्लास भक्ति दी कथा सुनना ऐ। दूसरी भक्ति जेह्ड़ी ऐ, कथा सुनियै फिर ओह्दा कीर्तन गाना, कीर्तन करना, एह् दूई भक्ति ऐ। त्री भक्ति ऐ ओह्दा सिमरन करना, मौन रेहियै मन गै मन ओह्दा सिमरन करना। चौथी भक्ति ऐ फिर ओह्दी पूजा शुरू करना। बड़ी खंघ शुरू होई गेई। दिक्खो, खांसी बी तुसें गी आवा दी, मी निं आ दी। में ते उप्पर बैठे दा, धुआं ते उप्पर ही जंदा ना। और एह् पंखा खिच्चियै सारा मेरे आह्ले पासै सुट्टा दा, ते खांसी मी लग्गनी चाहिदी। पर तुस कथा बिच ना मौन नहीं ना रवा दे, भगवान ने खबर लग्गे रवो, खाऊं खाऊं। एह् जेह्ड़े मेरे इद्धर साथी ने, इ'नेंगी बी निं खांसी होई, इद्धर बी निं होई। जेह्ड़े इद्धर बैठे शांतिपूर्वक, इ'नेंगी बी नेईं होई। जेह्ड़े पिच्छे पिच्छे न, उ'नेंगी बी नेईं होई, लग्गी बी तुसें गी। परीक्षित आखदे, मी इक्को भुक्ख ऐ भगवान दी कथा सुनने दी, ते जिन्नी देर तक्षक नाग मिगी डंस नेईं मारी लैंदा, इन्नी देर भगवान कृष्ण दी कथा सुनांदे रवो। भगवान कृष्ण ने मथुरा च अवतार लेइयै गोकुल विच केह्ड़ियां-केह्ड़ियां लीलां कीतियां। अवतार भगवान दा मथुरा च होया, रातों रात गोकुल पुज्जी। इत्थै इक प्रश्न उठदा ऐ कि भगवान मथुरा छड्डियै गोकुल क्यों गे? गोकुल इस करियै गे कि जेह्ड़ा कंस हा, ओह्दा अजें पाप दा घड़ा भरोचे दा नहीं हा। हल्ली ओह्दा पाप दा घड़ा नहीं भरोचे दा। भगवान ने सोचेआ, जिन्नी देर तोड़ी एह्दा पाप दा घड़ा नेईं भरोची जंदा, इन्नी देर में गोकुल च जाइयै समें बितावां, और जिसलै एह्दा पाप दा घड़ा भरोचोग, फिर मथुरा आइयै में मामे कंस दा वध करगा। इक एह् कारण हा, और दूसरा कारण कि गोकुल दे विच गोधन बड़ा ऐ, बड़ियां गवां न। और परमात्मा कुत्थै वास करदे? जित्थै गौ माता ऐ। भगवान स्वयं आखदे, "गावो मध्ये वसाम्यहम्।" में गायें दे मध्य च वास करना। 9 लक्ख गोधन ऐ नंद बाबे कोल। तीसरा नंबर कि गोकुल विच जिन्ने भी रौह्ने आह्ले नर नारियां न, बाल न, जुवान न, एह् सब पिछले जन्म दे कोई संत हे, महात्मा हे, परमात्मा दे भक्त न। पता नहीं किन्ने जन्म इ'नें गुआई ओड़े, कृष्णा कृष्णा करदे करदे, राम राम करदे करदे। अज्ज इंदी साधना पूरी होई। तो जि'यां भक्त भगवान गी याद करा दे, इ'यां भगवान दा मन भी करदा भक्तें कन्नै मिलने दा। और गोकुल विच जिन्ने भी रौह्ने आह्ले ने, एह् सब प्रेम दी मूर्तियां न। गोकुल प्रेम दी नगरी ऐ। अज्ज भी पूरी 84 कोस दी व्रज यात्रा च दर्शन करने जाओ, जिन्ना प्रेम गोकुल च तुसें मिलो, इन्ना कुतै नहीं मिलो। घर मकान उं'दे बेचारें दे टुट्टे फुट्टे गै न, पर इक दूए दे प्रति प्रेम बड़ा ऐ। तो भगवान उत्थे जंदे जित्थे प्रेम होऐ। भगवान गी अगर पाना ऐ ते आपूं बिच्चें प्रेम जरूरी ऐ। एह् इक दूए दिक्खियै मूंह नहीं चाढ़ना। केईं तां दूए भक्त गी दिक्खियै मतलब कि उसी रोह् लगी पौंदा होना, अंदरों अंदरी ईर्षा लगी पौंदी होन कि मेरे कोला बड्डा भक्त कोई होई नहीं जा। पर जित्थे इक दूए कन्नै प्रेम होऐ, उत्थे कृष्ण आंदे न और प्रेम कन्नै परमात्मा मिलदे न। हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम से प्रगट होही मैंने जाना। ओह् प्रेम कन्नै मिलदे ऐ। नंद दे गांव विच जिन्ने भी रौह्ने आह्ले एह् पुरुष नारियां न, नंद हर इक दा सुख दुख दे विच सहयोगी बनदा ऐ। कुसै दे घर कोई खुशी होई जंदी ते तो नंद पैह्ले पुज्जे दा, कुसै दे घर कोई गमी होई जंदी तो नंद पैह्ले पुज्जे दा। और अपने तन मन धन दे द्वारा उंदी हैल्प करदे न, मदद करदे न। नंद ने पूरे गोकुल वासियें दा मन जित्ते दा ऐ, पूरे गोकुल वासियें दा। और सारे गोकुल वासी आखदे न, नंद, नंद ते कोई परमात्मा दा गै रूप ऐ, जेह्ड़ा साढ़े सुख दुख दे विच साढ़ा सहायक बनदा, साढ़ी मदद करदा ऐ। पर गोकुल वासियें गी इक दुख होंदा कि जिस वेले ओह् दिखदे भी नंद दे घर पुत्तर गै कोई नहीं ऐ। सोमवार कुतै आंदा, जिसलै उ'नें शिवें दे मंदर जाना पानी चाढ़ने लेई, गोकुल वासियें शिव जी दे जलधारा करनी ते प्रार्थना केह् करनी? शिव शंकर भगवान दे अग्गें प्रार्थना करनी कि प्रभु, सानू ते धियां पुत्तर दित्ते न, पर नंद दे कोई धी पुत्तर नहीं एल्ले तोड़ी। जेकर तू साढ़े पर खुश ऐ ते नंद दे घर भी पुत्तर होई जा, सानू एही वरदान देओ, एही आशीर्वाद देओ कि नंद दे भी पुत्तर होई जा और अस भी नंद गी पुत्तर खड़ांदे दिखचै। और सारे गोकुल वासी जिसलै शंकर भगवान दे प्रार्थना करन, नंद दे कर्में च पुत्तर ऐ हा ही नहीं। दिक्खो, जेह्ड़े लोक आखदे ना कि फलानी चीज नहीं लब्भा दी, ढकानी चीज नहीं सानू मिला दी, उ'नें चाहिदा कि ओह् दीन दुखियें दी मदद करन, गौ दी सेवा करन, कुसै दीन दुखी दी मदद करना शुरू करी ओड़न। परमात्मा दे भक्तें दी, संत जनें दी सेवा करना शुरू करी ओड़न, गाय दी सेवा करना शुरू करी ओड़न, अविष्ट कोला अविष्ट वर भी प्राप्त होई जंदे। नंद दे कर्में च पुत्तर नहीं हा, ऐसा लिखे दा ऐ कि नंद दे भागें च पुत्तर सुख नहीं हा। पर नंद ने 9 लख गौ दी सेवा कीती और जिन्ने भी नंद दे ग्रां दे विच रौह्ने आह्ले गोप गोपियां ही, उंदे सुख दुख दे विच उंदा ख्याल रखेआ, उंदी मदद कीती। अज्ज ओह् शंकर भगवान दा प्रार्थना करा दे, भगवान, नंद दा कोई पुत्र होई जा। पर एह् दिक्खने गी गोप गोपियां सधारण हियां, पर केईं जन्में दे साधु हे। अज्ज बेशक ना उ'नें चोला नेईं पाए दा, लेकिन है ते भगवान दे भक्त हे। केईं बारी दवाई कोला दुआ जेह्ड़ी ऐ ना, ओह् कम्म करी जंदी। परमात्मा अग्गें कोई दुआ करै, ओह् कम्म करी जंदी। जित्थै दवाई कम्म निं करै, उत्थै दुआ कम्म करी जंदी। गल्ल समझ च आ दी ना? नंद ने इक बारी अपने परोह्तै गी पुच्छेआ, आखन लगे, "परोह्त जी, मेरे घर कोई पुत्तर नेईं, इन्ना चिर होई गेआ ब्याह होए दे, ते में पुत्तर दा मुख दिक्खने कोला वंचित आं।" नंद दे परोह्त ने, उं'दा नांऽ हा शांडली ऋषि। उ'न्नै आखेआ, "नंद, में तुगी इक ऐसा मंत्र दिन्ना जेह्दे कन्नै तेरे घर पुत्तर होई जाग।" तां उसी संतान गोपाल मंत्र ब्राह्मण ने देई ओड़ेआ जपने लेई। आखन लगे, गौ दी सेवा करदे करदे जिसलै टाइम लग्गै, इस संतान गोपाल मंत्र गी बेहियै जपी लैना। नंद ने गौ सेवा करनी ते कन्नै गै गौशाला च बेहियै ओह् संतान दी प्राप्ति लेई संतान गोपाल मंत्र जपन लगे। भगवान ने सोचेआ, नंद दे कर्में च पुत्र सुख है नेईं, ते ब्राह्मण इसी देई गेआ मंत्र। ते नंद उस मंत्र गी बड़ी श्रद्धा कन्नै जपा दा ऐ, और नंद दी संतें पर, ब्राह्मणें पर बड़ी आस्था ऐ, बड़ी श्रद्धा ऐ। तो एह् ब्राह्मण दे आखै लग्गियै मंत्र जपन लगी पेआ, पर एह्दे भागें च पुत्तर नेईं। ते जेकर नंद दे घर पुत्तर नेईं होआ, ते नंद दी ब्राह्मण दे प्रति श्रद्धा खत्म होई जानी। और नंद ने भी आखना कि दिक्खो, परोह्तै ने मंत्र ते दित्ता हा मिगी, इन्ना जप करी ओड़ेआ, हाली तोड़ी मेरे घर कुछ नहीं होया। एह् ब्राह्मण भी झूठ गै बोलदे, खाली अपना घर चलाने वास्तै लोकें गी एह् मंत्र दिंदे फिरदे न, अन्यथा मंत्रें कन्नै कुछ नहीं होंदा। भगवान ने सोचेआ, कुतै ब्राह्मण दी बाणी मिथ्या नहीं चली जा, ब्राह्मण दी बाणी कुतै झूठी नहीं निकली जा। तो नंद दे भागें च पुत्र हा नहीं, पर ब्राह्मण ने आशीर्वाद दित्ते दा हा। भगवान ने सोचेआ, इक ते ब्राह्मण दा दित्ते दा मंत्र ऐ, ब्राह्मण दी बाणी कुतै झूठी नहीं पेई जा, और दूसरा, शंकर भगवान दे अग्गें सब प्रार्थना करा दे हे, गोकलवासी जेह्ड़े पूर्व जन्म च संत महात्मा हे, भक्त हे, तो भगवान ने उंदी भी सुनी लेई, संतें दी और ब्राह्मणें दी सुनी ऐ। और तीसरे नंबर पर गौ सेवा। मैं कल भी सुनाया हा, जेह्दे कोले त्रै चीजां होन, ओह् अविष्ट कोला अविष्ट वर प्राप्त करी लैंदा। कल बामन जयंती ना, तो बामन भगवान दा अवतार होया। राजा बलि ने त्रैलोकी पर विजय पाई दी गौ सेवा, संत सेवा और ब्राह्मण सेवा करी। और अज्ज ना ते गौ सेवा रेही, गवां कातलखाने कटवा दियां। ब्राह्मणें दी नरादरी दिक्खनी होऐ ते कुतै ब्याह शादी च चली जाओ, ब्राह्मणें दी नरादरी अगर दिक्खनी होऐ ते ब्राह्मणें दी भी नरादरी। ते संतें दे उप्पर किन्नी किन्नियां टिप्पणियां होआ दियां, कुतै फेसबुक, मोबाइल खोलियै ते दिक्खो तुस, दुनिया संतें गी बख्शा दी नहीं ऐ। त्रै प्रकार दा अपराध होआ दा ऐ, ते फिर शांति मिलै कुत्थों? फिर अस सुखी होचै कुत्थों? नंद कोले त्रै गल्लां हियां, तो अज्ज नंद दे भाग्य च बेशक ना पुत्र नहीं आहा, बालक नहीं आहा, संत सेवा, ब्राह्मण सेवा और गौ सेवा दे प्रताप कन्नै बालक नहीं, नंद दे घर त्रैलोकी दा मालक पुत्र बनी आया, मालक पुत्र बनी आया। गर्भपात करवाइयै, कन्या दी हत्या करवाइयै पुत्तर दा मुख नेईं मिलदा, पुत्तर दा सुख नेईं मिलदा। पाप करियै फल नेईं थ्होंदे, जद बी थ्होंदे न सत्कर्म करियै, पुण्य कर्म करियै। अविष्ट कोला अविष्ट वरदान मिली जंदा ऐ, पर मिलदा ऐ कुछ करियै। अस बेह्ले बेहियै लोकें दियां भंडियां करदे रौह्चै, एह् दिखचै कि ओह् खाई गेआ ते में रेही गेआ। भाई, उन्नै करनी कीती दी ऐ, उन्नै कमाई कीती दी ऐ, चाहे उन्नै अज्ज दी कीती दी ऐ, चाहे उन्नै पिछली करी आए दा ऐ। बिना कीते दे ते कुछ मिलदा नेईं। और अस लोकें दियां भंडियां करी करियै समें बर्बाद करी जाने आं। जेह्ड़ा बी इत्थै खा दा ऐ, जिसी बी जो किश मिला दा ऐ, एह् ओह्दे कर्में दा फल ऐ। ते कर्म बनाने पौंदे न, बिना कर्म कीते दे फल मिलदा नेईं ऐ। पर कर्म करोगे तो फल जरूर मिलेगा। ओह्दी हीखी निं रक्खो, पर ओह् मिलग। अच्छा, कुसै गी गर्मी लग्गा दी होऐ, मिगी लग्गा दी ही पैह्लें, क्योंकि अज्ज हार बी शैल मुट्टे मुट्टे पाए दे, इ'यां लग्गा हा कोई बड़ा बड्डा फलिंगर मेरे गले च आई गेआ। बड़ा बड्डा हार हा, उन्नै मुंडी गै दबाई ओड़ी, ते उप्परा गर्मी बी लग्गा दी ही। हून में ते नेईं बोलेआ, पर इ'नें पक्खा आइयै लाया ते मिगी हवा लग्गा दी, सुख मिली गेआ कि नेईं मिलेआ? हैं? कुसै गी गर्मी लग्गा दी होऐ, दरेआ दे कनारै चली जाओ, ओह्दी ठंडी ठंडी हवा कनारै बौह्ने कन्नै गै शीतलता प्राप्त होई जंदी। ते कदें ओह्दे बिच डुबकी लगाई लैओ दरेआ च, होर ठंड पेई जंदी। इस्सै चाल्ली कन्नै परमात्मा दा जिसलै अस भजन करने आं, परमात्मा दा जिसलै अस नांऽ लैने आं, ते साढ़े कलेजै ठंड पौंदी ऐ। जेह्ड़ी अस दुखी आं, साढ़ा जीवन सुखी होई जंदा। ओह्दा नांऽ लैने कन्नै, दान पुन्न करने कन्नै अविष्ट कोला अविष्ट फल दी प्राप्ति होंदी ऐ। नंद दे कर्में च पुत्तर नेईं हा, बालक नेईं हा, पर सत्कर्म दे प्रताप कन्नै त्रैलोकी दा मालक पुत्तर बनी आई। वसुदेव दे माध्यम कन्नै अज्ज भगवान गोकल च आए। अद्धी रात दा समें ऐ, छोटी छोटी बूंदा बूंदी होआ दी ऐ। जमुना पार करियै वसुदेव कृष्ण गी नंद दे छड्डी आए। मार्ग विच जमुना महारानी ने भगवान दे दर्शन कीते, उंदे चरण स्पर्श कीते, क्योंकि जमुना महारानी भगवान दी चौथे नंबर दी पत्नी ऐ। एह् चौथे नंबर आह्ली पत्नी ऐ। भगवान गी जिस वेले दिक्खेआ तो जमुना महारानी बड़ी प्रसन्न होई। ओह् टोकरे आह्ले पासै उप्पर बधन लगी। वसुदेव घबराई गे। भगवान दा बाल रूप ऐ, इस करियै भगवान ते बोलदे नेईं। तो उ'नें जमुना गी इशारे कन्नै आखेआ कि देवी, पिता जी जिस कार्य गी जा दे न, तू उंदे मार्ग विच बाधा नेईं बन। तो जमुना महारानी आखन लगी, मैं थुआड़े चरण स्पर्श करना चाह्नी आं, क्योंकि मैं थुआड़ी खातर ते आई ही और थुआड़ी खातर इत्थै तप करा दी आं। अज्ज मिगी बड़ी प्रसन्नता होई ऐ कि तुस आए ओ, तो मैं थुआड़े चरण स्पर्श करना चाह्नी आं, क्योंकि पत्नी दा धर्म ऐ अपने पति दे चरणें गी जरूर स्पर्श करना चाहिदा। होर कुसै गी मत्था टेकै नेईं टेकै, लेकिन पति दे चरण जरूर स्पर्श करने चाहिदे। एह् जमुना महारानी ने शिक्षा दित्ती। अज्ज भगवान जमुना पार जाइयै नंद दे भवन च भगवान कृष्ण गी छड्डी आए और वसुदेव जोग माया गी कन्नै ले आए, जेह्ड़ी कन्या रूप दे विच यशोदा दे गर्भ विचा जन्मी। भगवान कल्ले नहीं आंदे। जिसलै भी भगवान आंदे न, ते भगवान दे कन्नै-कन्नै भगवान दी माया बी औंदी। भगवान दी माया कन्नै-कन्नै गै औंदी। जि'यां बंदा चलदा ऐ ते ओह्दी माया रूपी परछाया ओह्दे कन्नै-कन्नै गै चलदा ना। परछाया कोई पिच्छे छोड़ियै थोड़े जन्ने अस, ओह् ते साढ़े कन्नै-कन्नै, परछाई कन्नै-कन्नै चलदी ऐ। इ'यां गै जेह्ड़ी एह् माया ऐ, एह् माया भगवान दे कन्नै उस परछाई आह्ला लेखा चलदी ऐ। तो अज्ज जोग माया गी लेइयै भगवान कृष्ण दे पिता वसुदेव मथुरा च वापस लेइयै, निद्रा देवी ने गोकुल और मथुरा विच ऐसा प्रभाव पाया अपना कि सारें गी गूढ़ी निंद्रा आई गेई, कोई जागी नहीं सकेआ। ते वसुदेव अदला बदली करियै चली बी गेई। उन्नै जेह्ड़ा कम्म कराना होंदा ऐ, उसी बड़ी शैल जाच ऐ। अस केह् चलाक आं, ओह् साढ़े कोला बी चलाक ऐ। कंस ने अपनी भैन गी अपने हत्थें कन्यादान कीता और जेल च बंदी बनाइयै रक्खेआ भैन भनोए गी। आकाशवाणी गी सुनियै कि अठमां पुत्तर जद तक नेईं होंदा ऐ, एह् जेल च बंदी बने दे रौह्ङन। जिसलै अठमां पुत्तर होग, में उसी मारियै फिर साह् लैना ऐ, क्योंकि अठमां पुत्तर ही मेरा काल ऐ। कंस ने ते अपनी बड़ी बुद्धि लगाई, भैन भनोए बी दुख दित्ता और देवकी दे छे ञ्याणे मारी ओड़े, पर उसी मारने आह्ला ते गोकुल च पैदा होई गेआ। कुसै गी इस गल्ल दा पता नेईं लग्गेआ। वसुदेव और देवकी जेल विच पेदे पेदे, क्योंकि निर्दोष न, उंदा केह् दोष हा? ओह् जेल विच पेदे पेदे भगवान गी याद करा दे न और भगवान जेल दे विच प्रगट होई गे। एह्दा मतलब एह् ऐ कि भगवान मंदरें विच गै नेईं जो मिलदा, परमात्मा तीर्थें विच गै नेईं मिलदा। परमात्मा गी संकट दे समें विच, दुख दे समें विच, प्रत्येक अवस्था च तुस उसी पुकारो और ओह् तुसेंगी हर थां मिली सकदा ऐ, हर जगह तुसेंगी मिली जाग। जित्थे डाकुएं गी, लुटेरें गी, चोरें गी सजा दित्ती जंदी ऐ, उस जेल दे विच निर्दोष देवकी और वसुदेव पेदे भगवान गी याद करा दे, भगवान कुत्थे सुत्ते दा ऐ? मेरा हाल देख घनश्याम वे किते सो गया लम्मियां तान ते, किते सो गया लम्मियां तान ते। कुत्थे सेई गेदा परमात्मा, मेरा हाल ते दिक्खो हां। भगवान जेल दे विच चतुर्भुज रूप धारण करियै प्रगट होए। देखो, जेदे जीवन च दुख आंदा ऐ, उस दुख कन्नै लड़ने दी शक्ति भी परमात्मा दिंदे ऐ, ओह् बल भी दिंदे ऐ। उस दुख कन्नै लड़ने दी शक्ति भी ते परमात्मा ही दिंदे ऐ। वसुदेव और देवकी बड़े दुखी हे। भगवान ने चतुर्भुज रूप धारण करियै शंख चक्र गदा पद्म लेइयै जेल दे विच प्रगट होए और वसुदेव देवकी दा सारा दुख उस वेले समाप्त होया जिसलै नारायण दे दर्शन कीते। अस मंदर क्यों जन्ने आं, सत्संग क्यों जन्ने आं, भगवान दे पूजा रूम विच जेह्ड़े असें चित्तर लाए दे न, उं'दे अग्गें धूप बत्ती अस की करने आं? क्योंकि जिसलै भगवान दा अस चित्तर दिक्खने आं, भगवान दी कोई प्रतिमा दिक्खने आं, तो भगवान दे दर्शन करदे करदे साढ़े जेह्ड़े दुख ऐ, जिन्ने बी साढ़े दुख न, उ'नें दुखें दा परमात्मा हरण करी लैंदे ऐ। साढ़ा मनोबल बनी जंदा ऐ, क्योंकि भगवान दा नां ऐ हरि। परमात्मा दा केह् नां ऐ? हरि। हरि दा मतलब जो हरण कर ले। भगवान दे सामने जंदे जंदे गै दुख दूर होई जंदा जो। पर होंदा कोह्दा ऐ? जेह्ड़ा उत्थै मन लाइयै दर्शन करै। पर अस भगवान दे जंदे गै पैह्लें अक्खां बंद करी लैन्ने। भाई जी, ते अक्खां बंद करनियां ते घरा गै करी लैनियां, उत्थूं गै टेकी लैना मत्था। भगवान दे द्वार च जाओ ते उत्थै अक्खां बंद कैह्ली करनियां? उत्थै अक्खां खोह्लियै भगवान दे दर्शन करो, स्वरूप दे दर्शन करो। पैरें कोला शुरू होई जाओ और फिर भगवान दे मुखमंडल तोड़ी पुज्जो। थोड़ी देर बैठी उसी निखारो। जो भी स्तुति करनी है, फिर मन कन्नै करो। एह् नहीं कि इ'यां काले पेदे फुल्ल चाढ़े, इत्थै बी जय शिव जी महाराज, इ'यै आहो, इत्थै बी छोड़ना, इत्थै बी छोड़ना, खाली संख्या पूरी नहीं करनी है। ते फटाफट वापस एह् आई, मनै गी शांति मिली। और थोड़ी देर बैठो, शांतिपूर्वक बैठो। ध्यान करदे करदे, ओह्दा नां लैंदे लैंदे साढ़ा दुख भगवान हरी लैंदे। भगवान दा नां हरि ऐ। अज्ज चतुर्भुज नारायण दे दर्शन करदे करदे देवकी वसुदेव दा दुख मिटी गेआ। भगवान ने जिसलै चतुर्भुज रूप धारण कीता, ध्यान देना मेरी गल्ल गी, इद्धर ध्यान देओ, इद्धर उद्धर तुंदा ध्यान गेआ ते किन्नी भी कीमती गल्ल मैं क्यों नहीं सनागा, ओह् पल्लै नहीं पौनी। फिर तुस इत्थै बैठे दे मथुरा पुज्जी जाओ। जेह्ड़ा मैं प्रसंग सना दा, ओह् दृश्य थुआड़े दिमाग विच चलै और कन्न दे रस्ते ओह् चर्चा सनोचै, ते फिर ओह् कथा सुनी दी सफल होंदी। वसुदेव देवकी बेचारे मूर्छित पेदे हे। जेल विच जिसलै भगवान प्रगट होए, हुन वसुदेव देवकी थोड़े पता कि साढ़े घर भगवान आवा दा। योग माया ने एह् ते नहीं आखेआ कि देवकी दे अठमें गर्भ विच विष्णु दा अवतार होना है और कंस तेरी ओह्दे हत्थे मौत होनी, ऐसा तो नहीं बोलेआ। योग माया ने केह् बोलेआ हा? आकाशवाणी जेह्ड़ी होई, उन्नै केह् आखेआ कि देवकी के आठवें गर्भ द्वारा तेरी मृत्यु होगी, अठमें पुत्र दे द्वारा मौत होनी। उन्होंने एह् थोड़े पता बेचारें कि साढ़ा घर भगवान है पुत्र बनी आवा। तो भगवान ने जन्म लैने कोला पैह्ले उन्हें चतुर्भुज रूप धारण करियै दस्सेआ कि भई इ'यां ते इ'नेंगी पता नहीं कि मैं कौन आं, इं'दे घर पुत्र बनी आवा दा। तो भगवान ने दिक्खेआ कि इ'नें इन्ना दुख कष्ट भोगेआ ऐ, हून ते मूर्छित होइयै पेदे न। तो भगवान चतुर्भुज रूप धारण करी आई। परमात्मा मां औंदा उसलै गै जिसलै बंदा बिल्कुल हिम्मत हारी होंदा। जिसलै बंदा सोचदा कि हुन मेरे हत्थ खड़े न, जो हुन मैं किसा जोगा नहीं हूं, उस्सै बेल्लै परमात्मा औंदा ते बांह फड़ी लैंदा, तौले नहीं होंदा। एह् गल्ल मेरी याद रक्खी लैओ। मैं सोचो इ'यां फटाफट घैंटी तुसें बजाई, ओम जय जगदीश हरे स्वामी जय जय, फटाफट आरती कीती, हैं? ते बर्त भी रक्खेआ ते कष्ट भी नहीं होया ते परमात्मा भी लब्भी गेआ, मौजां बज्जी। ना, द्रौपदी ने कृष्ण गी भ्रा हा मन्ने दा, ते भ्रा ओल्लै पुज्जेआ जिस बेल्लै द्रौपदी ने दोए हत्थ खड़े कीते भैनू दी लाज बचाने दे। मत सोचो कि इत्थै कोई अपनी रिश्तेदारी दिक्खै ते तुरंत चली गेआ होऐ, ना, क्योंकि द्रौपदी दे अंदर उस बेल्लै भावना एह् ही कि मेरे कुल दे बजुर्ग न, ससुर न, चाचा ससुर न, इं'दे बजुर्गें दे सामनै एह् दुशासन मिगी निवस्तर नहीं करी सकदा। मेरे ससुर, चाचा ससुर मेरे हक च बोलङन, पर जिस बेल्लै नेईं बोले, फिर भी उसी परमात्मा दी याद नहीं आई। तां आखन लगी, इत्थै बड़े बड़े विद्वान लोग बैठे दे, द्रोणाचार्य, कृपाचार्य, आचार्य लोग, विद्वान लोग बैठे दे, इं'दे सामनै ऐसा नहीं होई सकदा। पर आचार्य भी सिर थल्लै करी बैठे। फिर भी कृष्ण दी याद नहीं आई। फिर भी सोचा दी, मेरे पंज पति ते हैन। इन्ने पंजे पांडवें दे होंदे सती एह् दुशासन मिगी निवस्तर करी पाग? भरोसा कोह्दे पर ऐ? पैह्ले ते बजुर्गें पर हा, फिर आचार्यें पर हा, फिर अपने पति पर। पर जिस बेल्लै पति बी सिर थल्लै करियै, फिर बी सोची लेआ, आखर में बी ते नारी आं, शक्ति आं, एह् दुशासन दी केह् मजाल कि में निवस्त्र करै। पर दुशासन बिच ना जाने किन्ना बल हा, अपार बल हा। और जिस बेल्लै उसी निवस्त्र करन लगा, तो पैह्लें ते दोनें हत्थें कन्नै साड़ी पकड़ी दी ही, पर जिसलै कोई पेश नहीं चली, गोल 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 घूमी जा दी, ते इक हत्थ साड़ी पाए दा ऐ, इक हत्थ उप्पर कीते दा ऐ। भगवान ने आखेआ, "अजें बी तुगी अपने उप्पर भरोसा ऐ। पैह्लें ते बाकी आह्लें उप्पर भरोसा हा, हून तुगी अपने उप्पर भरोसा ऐ।" तो जिसलै थोड़ी जेही साड़ी बची, उस बेल्लै दोए हत्थ उप्पर उट्ठन के, "कृष्णा, कृष्णा, अब तू ही मेरी लाज बचा सकता है, तेरे सिवा अब कोई दूसरा सहारा नहीं।" भगवान आखन लगे, "मैं इस्सै घड़ी बलगा दा हा।" तो उस्सै बेल्लै भगवान वस्त्रावतार लेई आइयै द्रौपदी गी दुशासन निवस्त्र नहीं करी सकेआ। परमात्मा जरूर आंदे न, पर औंदे ओल्लै जिसलै बंदे दी हालत बड़ी खस्ता होई जा। अजें साढ़े चेहरे ते इ'यां खिले दे न जि'यां कोई गलाबै दे फुल्ल होंदे। हैं? अजें साढ़े उप्पर कोई बड़ी आफत आई नहीं ऐ। अमां परमात्मा गी पाना, उन्नै आखेआ, "रब्बा, तेरा प्यार खंडे दी ऐ धार।" एह् खंडे दी धार उप्पर चलने आह्ली गल्ल ऐ। अगर उत्थै कोई चलने लेई राजी ऐ ते परमात्मा डिग्गन नहीं दिंदा ऐ। इस करियै जेह्ड़ियां कथां न, साढ़ा मनोबल बनांदियां न। एह् कथा साढ़ियां मनोबल बनांदियां न। वसुदेव देवकी गी भगवान ने चतुर्भुज रूप दा दर्शन ओल्लै दित्ता, जिसलै छे ञ्याणे कंस ने दिखदे दिखदे मारी ओड़े। सतमां गर्भ दा पता नहीं चलेआ, ओह् ते भगवान ने खाली करवाई ओड़ेआ जोग माया गी आखियै। अठमें गर्भ विच परमात्मा इक रूपै विच देवकी दे अंदर न और इक रूपै दे विच बाहर भी है। चतुर्भुज रूप धारण करियै जिसलै दस्सेआ, देवकी वसुदेव गी आखेआ, भगवान ने आखन लगे, "वसुदेव, उठो और अपने आप को संभालो। मेरे होते हुए ये कंस आपका कुछ नहीं बिगाड़ सकता। मैं ही आपके घर में बेटा बन के अवतार लूंगा। अभी कुछ पल के बाद, कुछ समय के बाद।" जिस वेले नारायण दे दर्शन कीते, वसुदेव देवकी रोंदे रोंदे आखले, "प्रभु, तुस आखले कंस थुआड़ा किश बगाड़ी नहीं सकदा ते रेहा केह् ऐ? इन्ने पुत्तर मारी ओड़े, पैह्ले बोड़दे ते इस दुख कोला ते बची जंदे ना।" भगवान आखले, "वसुदेव, एह् जेह्ड़े तुंदे घर पुत्तर जम्मे ना, एह् थुआड़े पुत्तर नहीं है। एह् पुत्तर थुआड़े नहीं, एह् वसु हे, वसु। वसुएं गी शाप लग्गे दा हा, ओह् शाप कोला मुक्त होए न ते कंस दा पाप दा घड़ा भराया। एह् थुआड़े पुत्तर नहीं, देवकी दे गर्भ बिच इ'नें जन्म जरूर लैता ऐ, पर एह् वसुएं गी शाप लग्गे दा हा। देवकी दे गर्भ बिच इंदा जन्म होया ऐ और कंस दे हत्थे इस करियै इंदी मृत्यु होई, क्योंकि कंस दा पाप दा घड़ा भरोची गेआ। ओह्दा पाप दा घड़ा भराने लेई ओह्दे हत्थे मौत करवाई और एह् वसु जेह्ड़े न, शाप कोला मुक्त होई गे।" वसुदेव देवकी गी जिसलै पता चलेआ कि साढ़े पुत्तर नहीं, अज्ज बी जे कुसै दा कोई पुत्तर वियोग होई जंदा ऐ, कुसै दा पुत्तर चली जंदा ऐ, ते लोक आखदे, "भाई, जे ओह् तुंदा होंदा ते नहीं जंदा। जिन्नै दित्ता ओह् लेई गेआ, ओह् ते थुआड़ा कोई स्हाब कताब मकाने आए दा।" इ'यां गल्ल करदे न, थुआड़ा कोई पिछला स्हाब कताब मकाने आए दा। गल्लां ते इ'यै केह्ड़ियां होंदियां, पर साढ़ी समझै च कि'यां आवै? अस बी ते वसुदेव देवकी आह्ला लेखा तड़फने आं, रोने आं, पर भगवान ने हर इक लेई अवतार लेइयै थोड़े होंदे न समझाने लेई। इक कथा वार्ता इस्सै करी बनी दियां, कुसै बिरले बिरले दी खातर औंदे न, कुसै खास दी खातर औंदे न, जेदी कोई केई जन्में दी तपस्या होऐ, ओदी खातर फिर परमात्मा खचोए दे औंदे और ऐसा अभिनय करियै जंदे कि बाकी आह्लें बी शिक्षा मिली जंदी। जेह्ड़ी बाकी जनता जनार्दन ऐ, उ'नेंगी बी शिक्षा मिली जंदी। इस्सै करी ते अस कथा सुनने आए। और जेह्ड़ा इस कथा गी सुनी लै, फिर उसी दुखें कन्नै लड़ने दी शक्ति आई जंदी ऐ। भाई, भगवान जेह्दे घर पुत्तर बनियै आवा दे, जेकर तू परमात्मा ऐ ते देवकी वसुदेव गी इन्ना दुख क्यों मिलेआ? एह् दूए दूए पंथ आह्ले जेह्ड़े लोक न, इ'नेंगी अगर एह् कथा मिली जा ते श्रद्धा आस्था तोड़ने लेई ओह् इस गल्ल गी हाईलाइट करी सकदे न। भाई, तुस जिस कृष्ण गी परमात्मा मन्ना दे ओ, जेकर ओह् भगवान हा ते अपने भ्राएं दी लाज क्यों नहीं बचाई? देवकी वसुदेव रोंदे क्यों रेह्? बंदा सोचदा, गल्ल ते ठीक ऐ, जे उ'नें नहीं बचाई सके ते सानू केह् बचाना? चल भाई, धर्म छोड़ेआ, दूए पंथ च चली गे। लेकिन जिसलै बंदा गैहराई च जा, समझ बिच आई जा, ते फिर ओह् धर्म परिवर्तन नहीं करदा। वसुदेव दे घर एह् अष्टवसुएं गी शाप लग्गे दा हा, ओह् शाप कोला मुक्त होए। भगवान आखा दे, "तेरे पुत्तर नहीं है, एह् मेरी लीला ऐ, मैं गै देवकी दे गर्भ दे बिच इ'नेंगी भेजेआ ऐ कंस दा पाप दा घड़ा भराने लेई।" पापिये गी ओह् पाप करने दा मौका ज्यादा देई ओड़दा ऐ, और जेह्ड़ा भक्त ऐ उसी परमात्मा दी, ओह् अपनी भक्ति करने दा मौका देई ओड़दा ऐ। जाके रही भावना जैसी, तन देखी प्रभु मूर्ति तैसी। जेदी जनेही भावना होऐ, फिर उसी परमात्मा उस्सै चाल्ली मिलदे ऐ। कंस दा पाप दा घड़ा भराई ओड़ेआ वसुदेव। अष्टवसु जेह्ड़े न, ओह् शाप कोला मुक्त होए। जिसलै वसुदेव राम जी अग्गें रोचै, जेकर कैकेयी वरदान मंगदी नहीं, ते जेह्ड़े लंका विच रौह्ने आह्ले ब्राह्मण, जिंदी मति भ्रष्ट होई चुकी दी ऐ, पता नहीं किन्ने साधु संतें गी मारियै कुंभकर्ण दा भोजन बनदा हा। ओह् लंका दे निशाचर जित्थै साधु संत बैठे दे होंदे, गर्दन कट्टियै लेई जंदे हे। किन्ना अत्याचार होआ दा। तो रावण जैसे दुष्टें दा अंत कि'यां होंदा जे कैकेयी बनवासै नेईं भेजदी? सीता दा हरण नहीं होंदा ते रावण दा मरण नहीं होंदा। इस करियै जो किश बी जीवन दे विच होआ करै करदा ऐ, एह् ओह्दी मर्जी कन्नै होआ दा। ओह् बी कदें-कदें इस संसार दे रंगमंच पर आइयै अभिनय करियै असेंगी दसदे न, ताकि अस कुतै डोली नेईं जाचै, फिसली नेईं जाचै। त्रेता दे बाद च जिसलै द्वापर लग्गेआ ते द्वापर दे विच कृष्ण भगवान आए। ते हुन अज्जै कोला कृष्ण भगवान दी कथा तुस सुनगे ओ ना, ते भगवान कृष्ण ने सुख नहीं दिक्खेआ। अज्ज कोला जेह्ड़ी हुन एह् कथा ऐ ना, कदें सुनगे ना, साढ़ा दुख मिटी जंदा ऐ। भगवान कृष्ण ने कोई सुख दी घड़ी नहीं दिक्खी, पर कदें भगवान गी सिरै पर बांह् रक्खे दे नहीं दिक्खेआ, "ओ मैं उजड़ी गेआ, मैं बर्बाद होई गेआ, कनेही किस्मत ही मेरी, खरै किस घड़ी च जम्मेआ हा, इन्ने ग्रैह् मेरे पर ढुके दे, कदें कोई राक्षस मारने लेई आवा दा, कदें कोई राक्षस मारने लेई आवा दा, कदें कोई संकट ऐ, कदें कोई संकट ऐ।" भगवान कृष्ण दे मंदर चली जाओ, भगवान कृष्ण दी कोई चित्र दिक्खी लैओ, तो भगवान हमेशा तुसेंगी मुस्कुरांदे मिलगन, मंद मंद मुस्कान च मिलगन। भगवान सानू एह् दस्सना चांह्दे न कि सज्जनो, जीवन विच जेह्ड़ी बी कोई चुनौती आंदी ऐ, उसी दिक्खियै कायर मत बनो। प्रत्येक चुनौती दा प्रत्येक चुनौती दा सामना करना ऐ, डटियै मुकाबला करना ऐ, निडर बनियै रैह्ना ऐ, पिच्छें नहीं हटना ऐ। चींटी दीवार उप्पर चढ़दी ऐ, केईं बारी उन्नै मूंह च दाना पाए दा होंदा, और केईं बारी चढ़दी ऐ और केईं बारी फिसलदी ऐ, केईं बारी चढ़दी ऐ और केईं बारी फिसलदी ऐ। और चींटी आखेआ कि दीवार एड्डी बड्डी, मैं कुत्थै चढ़ी पौना, मैं ते निक्की जेही आं बेचारी, और एह् दीवार बड्डी ऐ, जां ते दीवार ढेई जा ते मैं कुतै अग्गें निकलां। लेकिन चींटी, इक इन्नी सारी चींटी बी सानू शिक्षा देआ दी ऐ कि हिम्मत हारनी नहीं है, और इक ना इक दिन ओह् चींटी बी अपनी मंजिल उप्पर पुज्जी जंदी ऐ। एह् जीवन दी हर चुनौती गी स्वीकार करना ऐ, ओह्दे कन्नै डटियै मुकाबला करना ऐ। भगवान कृष्ण तां काली नाग दे सिर पर चढ़ियै नृत्य करा दे न। काली नाग दे, मतलब मौत दे सिर पर चढ़ियै नच्चा दे न। इस करियै वृंदावन विच जाओ ते उत्थूं दे जेह्ड़े बी पंडे बगैरा, गाइड बगैरा जेह्ड़े सानू मिलदे ऐ, जेह्ड़े दर्शन करांदे, ओह् पूरे दसदे, "एह् फलाने रंगनाथ जी, एह् फलानी जगह दा इ'यां इंदी महिमा होई, इ'यां होया, इ'यां होया, इ'यां होया, इ'यां होया।" हाथ ऊपर करो, खिल्ली करो और कथा सुनांगन, चलो आगे मंदर, हैं? फिर अगली कथा सुनांगन, हाथ ऊपर करो और खिल्ली करो, क्योंकि वृंदावन विच जाइयै चेहरे उप्पर मुस्कान रवै। एह् वृंदावन भगवान दा घर ऐ और भगवान दे घर विच जाइयै साढ़े दुख असेंगी तड़फांदे रौह्न, ते समझना कि अजें कोई गल्ल पल्लै बैठी नहीं। इस करियै हर समें प्रसन्न रवो। प्रसन्न चित्ते देव दर्शनम। प्रसन्न रौह्ना बी इक भक्ति ऐ। जेह्ड़ा किश होना ऐ, उसी कोई टाली नहीं सकदा, और जेह्ड़ा किश नहीं होना, ओह् होई नहीं सकदा। तो फिर टैंशन कैह्दी ऐ? जो किश बी होआ दा जी, ओह्दी मर्जी कन्नै होआ दा ऐ। ओह् आपे बी अभिनय करियै असेंगी दस्सा दा ऐ, तो फिर अस रोंदे रौह्चै। इक पासै अस भगवान दी कथा सुनचै, इक पासै भगवान दी पूजा भक्ति करचै, और फिर बी साढ़ा जीवन रोंदे बीतै, ते एह्दा मतलब कि असें उस सार गी पकड़ेआ नेईं ऐ, उस सार गी समझेआ नेईं ऐ। मैं तुसेंगी इस मंच दे उप्पर चैलेंज करियै आखना, दुनिया बिच कोई ऐसा नेईं जेह्ड़ा तुसेंगी सुखी करी ओड़ै। नोट करी लैओ मेरी गल्ल, कोई तुसेंगी सुखी नेईं करी सकदा। केईं सोचदे कि मत सानू कोई ऐसा जंतर मिली जा, कोई ऐसा कनी आह्ला कोई बाबा मिली जा, कोई जंतर देई ओड़ै, जंतर गले गी पाचै, कम्म बनी जा। केईं सोचदे कि नेईं, कोई शैल कोई सानू कोई नग रतन मिली जा, ओह्दे कन्नै साढ़ी किस्मत बदली जा, सुखी होई जाचै। कुछ सोचदे कि सानू कोई धागा बभूती मिली जा, कोई ऐसा स्याना मिली जा जेह्ड़ा साढ़ा कण पत्तर दिक्खियै, पत्तर, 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 पत्तर दिक्खियै असेंगी सुखी करी ओड़ै। पर नेईं होए। सुख जद बी मिलना ऐ, साढ़े कर्में कन्नै मिलना ऐ। सुख जद बी मिलना ऐ, साढ़ी सोच कन्नै मिलना ऐ। सोच बदली तो नजारा बदला, किश्ती का रुख बदला तो किनारा बदला। सोच बदलनी ऐ। इस करी ते परमात्मा दी कथा सुननी ऐ। सोच बदली तो नजारा बदला, किश्ती का रुख बदला तो किनारा बदला। बस सोच बदलो। इ'यै सोची लो कि मैं सुखी आं, मेरे जैसा सुखी इस दुनिया बिच कोई नहीं है, क्योंकि मैं ईश्वर भक्त हूं, मैं प्रभु प्रेमी हूं। खाली सोच बदलनी है, और सोच बदलदे गै नजारा बदली जाना है। सोच बदलदे नजारा बदली जाना। पर एह् सोच बदलनी नहीं ते नजारा बदलना नहीं। जद भी कोई सुखी होया, ओह् परमात्मा दा भजन करियै सुखी होया। बड़े बड़े चक्रवर्ती सम्राट इन्ना वैभव पाइयै सुखी नहीं होए, जिस वेले उ'नें सब किश छड्डेआ और परमात्मा दा भजन करन लगे, फिर ओह् सुखी होए। तुस भी थोड़ी थोड़ी अग्गें बधो, अग्गें बधो परमात्मा आह्ले पासै। हां, इ'यां भी अग्गें बधो, खिसकियै थोड़ा थोड़ा, थोड़ी भूमि दान करो। तुस दूएं गी सुख देगे, तुसें गी सुख मिलना है। हैं? थोड़ी थोड़ी अग्गें, अग्गें, अग्गें बधो, खचोई जाओ थोड़ी थोड़ी अग्गें, क्योंकि पिच्छे जगह खाली होई ऐ और जेह्ड़े आने आह्ली माता भैनां न, उ'नेंगी सुविधा मिली जा। मैं कदें कदें गांदा हा कुछ पंक्तियां। ओ मेरी डोलदी नैया नू तेरा द्वार किनारा है। हो मेरी डोलदी नैया नू तेरा द्वार किनारा है। राधा वाले तेरे चरणों का, ओ चंपा वाले तेरे चरणों का दिन रात सहारा है। बंसी वाले तेरे चरणों का दिन रात सहारा है। मेरी डोलदी नैया नू तेरा द्वार किनारा है। मेरी डोलदी नैया नूं तेरा द्वार किनारा है। सतगुर तेरे चरणों का दिन रात सहारा है। बंसी वाले तेरे चरणों का दिन रात सहारा है। हाथ उठाइए थोड़ा ऊपर। के तीन कहे धनवान सुखी, और धनवान कहे सुख राजा को भारी। राजा कहे महाराजा सुखी, महाराजा कहे सुख इंद्र को भारी। इंद्र कहे ब्रह्मा सुखी, और ब्रह्मा कहे सुख विष्णु को भारी। पर तुलसीदास विचार करे, हरि भजन बिन सब जीव दुखारी। प्रभु भजन बिन सब जीव दुखारी। मैनूं धन ते दौलत दी कोई लोड़ नहीं ओ दाता, मैनूं धन ते दौलत दी कोई लोड़ नहीं ओ दाता। दुनिया दे सुखां दी, दुनिया दे सुखां दी, दुनिया दे सुखां दी कोई लोड़ नहीं ओ दाता, कोई लोड़ नहीं ओ दाता। तेरा दर जो मिल जाए, तेरा दर्शन जो मिल जाए, हाँ, तेरा दर जो मिल जाए, तेरा दर्शन जो मिल जाए, जन्नत का नजारा है। बुरी वाले तेरे चरणों का दिन रात सहारा है। राधा वाले तेरे चरणों का दिन रात सहारा है। मेरी डोलदी नैया नूं तेरा द्वार किनारा है। मेरी डोलदी नैया नूं तेरा द्वार किनारा है। राधा वाले तेरे चरणों का दिन रात सहारा है। गौरी वाले तेरे चरणों का दिन रात सहारा है। तेरे हत्थ बिच है दाता। मेरे जीवन दी चाबी तेरे हत्थ बिच है दाता। मेरे जीवन दी चाबी तेरे हत्थ बिच है दाता। मेरे जीवन दी चाबी तेरे हत्थ बिच आपकी भी। है दाता। मेरे जीवन दी चाबी। कोई मन्ने ना मन्ने, हाँ, कोई मन्ने ना मन्ने, मेरा दिल तो है राजी, मेरा दिल तो है राजी। मैं सुनेआ दुखियां दा, मैं सुनेआ दुखियां दा, मैं सुनेआ गरीबां दा, मैं सुनेआ गरीबां दा। तेरा नाम सहारा है, राधा वाले तेरे चरणों का दिन रात सहारा है। सतगुर तेरे चरणों का दिन रात सहारा है। मेरी डोलदी नैया नूं तेरा द्वार किनारा है। मेरी डोलदी नैया नूं तेरा द्वार किनारा है। बंसी वाले तेरे चरणों का, बंसी वाले तेरे चरणों का दिन रात सहारा है। सतगुर तेरे चरणों का दिन रात सहारा है। जय हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। जय हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे कृष्णा, हरि बोल। कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। जय हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हरि बोल, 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 हरि बोल। राम बोल, राम बोल, राम बोल, राम बोल। राम बोल, राम बोल, राम बोल, राम बोल। हरि बोल, राम बोल, हरि बोल, राम बोल, हरि बोल, राम बोल, हरि बोल, राम बोल। हरि बोल, राम बोल, हरि बोल, राम बोल, हरि बोल, राम बोल, हरि बोल, राम बोल। कृष्ण बोल, राम बोल, कृष्ण बोल, राम बोल, कृष्ण बोल, राम बोल, कृष्ण बोल, राम बोल। कृष्ण बोल, राम बोल, कृष्ण बोल, राम बोल, कृष्ण बोल, राम बोल, कृष्ण बोल, राम बोल। कृष्ण बोल, राम बोल, कृष्ण बोल, राम बोल, कृष्ण बोल, राम बोल, कृष्ण बोल राम बोल। कृष्णा बोल राम बोल, कृष्णा बोल राम बोल, कृष्णा बोल राम बोल, कृष्णा बोल राम बोल। हरि बोल राम बोल, हरि बोल राम बोल, हरि बोल राम बोल, हरि बोल राम बोल। हरि बोल राम बोल, हरि बोल राम बोल, हरि बोल राम बोल, हरि बोल राम बोल। कृष्ण बोल राम बोल, कृष्ण बोल राम बोल, कृष्ण बोल राम बोल, कृष्ण बोल राम बोल। कृष्णा बोल राम बोल, कृष्णा बोल राम बोल, कृष्णा बोल राम बोल, कृष्णा बोल। कृष्णा। हरि बोल राम। कृष्णा। हरि बोल। कृष्णा। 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 मेरी डोलदी नैया नू तेरा द्वार किनारा है। राधा वाले तेरे चरणों का, भौंरी वाले तेरे चरणों का, दिन रात सहारा। एक बार कहिए, बंसी वाले तेरे चरणों का, दिन बंसी वाले तेरे चरणों का। हे राधा वाले तेरे चरणों का, दिन दिन रात सहारा है, दिन। बोलिए बाल कृष्ण लाल की। मोर मुकुट बंसी। किस किस के घर में लड्डू गोपाल रखे हैं? कुंदे कुंदे घर न लड्डू गोपाल? तकरीबन सारे ने। चलो, लड्डू गोपाल नेईं होङन ते घर दे विच कोई ना कोई भगवान दा चित्तर, कोई ना कोई भगवान दी मूर्ति, प्रतिमा पूजा रूम विच ते रखी दी होनी है ना, जिसी तुस रोज भोग लुआंदे ओ, रोज ओह्दी सवेरै शामी आरती उतारदे ओ। जेल्लै मन दुखी होऐ, छड्डेआ सारा कम्म धंधा, पर्दा बंद कीता, कुसै गी पता निं लग्गै। सेही करी लेआ कि हुन सेई गेदे न सारे, कोई निं जागे दा ऐ। जेह्ड़ा बी दुख सता दा ऐ, बेही जाओ अपने लड्डू गोपाल अग्गें। सेही करी लेआ कि हुन मेरी नैया डोलन लगी। उसके सामने रो लीजिए, उसी सनाई लो रोइयै। हस्सने दा मन करै, ओह्दे सामने बेहियै गड़ाके मारी ले। मैं ते आखा दा, बाकी आह्ले तुसें गी पागल जरूर आखना ऐ, पर मेरे ठाकुर जी तुआढ़ी ओह् पुकार स्वीकार करी लैङन। तुआढ़ी नैया डोलदी गी किनारे लगाई ओड़ङन, क्योंकि ओह् बड़ा दयालु ऐ, ओह् आंसू दिक्खी नहीं सकदा। पर दुख मिगी उस वेले होंदा जिस वेले माता 7-7 रोज सप्ताह भी सुनदियां, सत्संग भी सुनदियां, सप्ताह दी कथा भी सुनदियां, पर पता लगना चाहिदा फलानी जगह कोई कन पत्तर दिक्खने आह्ला ऐ, फलानी जगह कोई फांडे झांडे करने आह्ला आए दा ऐ, ते माता चुक्के दा लफाफा टुरी दियां। हैं? भाई, जेह्दे अंदर कृष्ण भक्ति ऐ, कृष्ण प्रेम ऐ, उसी कोई दूआ नहीं चमकी सकदा, उसी कोई दूसरा ओह्दा अनिष्ट करी नहीं सकदा ऐ। ओह्दा नांऽ लैंदे अगर थुआड़े जीवन च दुख आ दा ऐ, ते एह्दा मतलब परमात्मा तुसेंगी अपने आह्ली दाग खिच्चा दा ऐ। अजें भक्ति विच थोड़ी जी कमी ऐ, ओह् तुसेंगी इस करियै दुख देआ दा ऐ, अपनी याद दिलाने लेई। और सावधान होई जाचै। पर नेईं, इ'यै सोच साढ़ी बनदी नेईं, और अस पूरा जीवन दुखी रौह्ने। फिर परमात्मा दा दोश लाने आं। कदें-कदें परमात्मा कन्नै बी निराश होई जन्ने। ओह्दी फिर पूजा करने दा मन नहीं करदा। दुख कोह्दे जीवन च नहीं औंदे, पर जिसी ओह् अपने चरणें कन्नै लांदा, ओह्दे जीवन च अधिकांश दुख औंदे, अधिकांश दुख दिंदा। जेकर परमात्मा दी भक्ति करदे थुआड़े जीवन च दुख आ दे न, समझी लैना कि भक्ति ठीक चला दी ऐ। सिम जिसलै एक्टिवेट होंदी ना, ते मैसेज औना शुरू होंदे। ते जे तुंदे जीवन च दुख रूपी मैसेज आवा दा कोई नहीं ऐ, ते समझना हल्ली साढ़ी बी एह् नाम रूपी सिम एक्टिवेट नहीं होई ऐ। पूरी कथा सुनी लैओ, पूरी कथा। जिन्ने जिन्ने भी परमात्मा दा नां लैता, हुन अज्ज कोला जेह्ड़ी कथा चलनी है ना, 3 दिन, तुस जेकर बिच खंजागे नेईं ते गल्ल समझ च आई जानी तुसें। जिन्ने जिन्ने भी भगवान कन्नै प्रेम कीता, ओह्दी भक्ति कीती, तो भगवान ने उसी दुख दित्ता, अधिकांश दुख दित्ता। पर अस कथा सुनने आं, उसी समझदे नेईं ऐ, उसी समझदे नेईं। दुख जानियै दिंदा ऐ, उसी तड़फाने विच बड़ा मजा औंदा ऐ अपने भक्तें गी। रोंदा उंदे अंग संग ऐ, पर दुख दिंदा रौंह्दा। ते भक्त भी आखदे, "प्रभु, जे तुगी दुख देने विच मजा आवा दा ना, साढ़े दुखी होने कन्नै तू प्रसन्न होना ऐ, तेरे चेहरे पर प्रसन्नता आंदी ऐ, तो अस तेरी प्रसन्नता दी खातर दुखी होने भी त्यार आं।" स्वीकार ऐ सानू। कल मैं एक भजन गाया हा, ओह्दी लास्ट विच मैं कुछ पंक्तियां बोलियां ही। कि मैं वकील दलील अपील न करसां, एह् फैसले सब मंजूर न तेरे। मैं रोवां तू खिड़ खिड़ हसदा, एह् ऐबी रंग मशहूर न तेरे। पर मैं जिद्दी, तू मेरे तों भी जिद्दी, एह् जिद्दां ही मंजूर न तेरे। पर मेरे सोहने सजना, मैं तैनू लुक लुक पुच्छनी आं, फिर केह्ड़ी गल्लों दर्शन दूर न तेरे, फिर केह्ड़ी गल्लों दर्शन दूर न तेरे। मैं रोवां तू खिड़ खिड़ हसदा, एह् भी तेरे रंग मशहूर न। पर मैं जिद्दी, तू मेरे तों भी जिद्दी, एह् जिद्दां ही मंजूर न तेरे। पर सजना, तेरी इक झलक ही तरसा दे आं, इक झलक देई ओड़ें ते केह् बिगड़ी जा। गोपी भाव ऐ, अग्गें आनी ऐ गोपियें दी चर्चा। अज्ज ते हल्ली भगवान दियां बाल लीलां हियां। और मैं इ'यां बदोए दा फिरा दा। कल इत्थूं कथा मकाई ही ते कृष्णा कॉलोनी चली गेआ। इद्धरा मकाइयै कृष्णा कॉलोनी चली गेआ। ओह् कृष्ण कॉलोनी आह्लियां कट्ठियां होई दियां हियां भैनां, माता, पूरा मंदर दा हाल फुल हा। मैं सोचेआ उ'नें गणेश उत्सव रक्खे दा, 8-10 माता होनियां न, ते मैं जाइयै कोई इक अद्धी गल्ल सनाइयै ताड़ियां बजाइयै ते आई जाना। पर उत्थै थोह्ड़ा म्हौल ज्यादा भखी गेआ, बज्जी गे उत्थै 11। फिर उत्थूं दा अग्गें जित्थै जाना, 11:30, 12 बज्जी। उं'दे कन्नै गल्लबात करदे करदे, उं'दी सुनदे, अपनी सनांदे, रातीं दे 2, 2:30 बज्जी गे। सवेरै 4 बजे कन्नै मैं लेटन लगा। हुन इत्थूं उट्ठियै जकदम मैं रोटी खाई ओड़ी, रोटी खाइयै ते बेही गेआ ते बनी गेई गैस। थोह्ड़ी रोटी खाद्धी, भी जित्थै जाना उ'नें बी खलाना गै। पर खलोई नेईं, जिसलै 4 बजे ते लग्गी भुक्ख। फिर पीता पानी, मैं चल भुक्ख गै मटानी ऐ, पानी कन्नै पी लैं। और पानी ते पानी फिर पीयै नींदर कुत्थै पवै। 4 बज्जी गे, 4 बजे दे बाद च कुतै अक्ख लग्गी होनी। ओह् नींदरा पूरा निं होआ, ते हुन मिगी एह् निं पता कि मैं कथा कुत्थूं शुरू कीती ते कुत्थै लेइयै जाना। तुस पता निं दिक्खा दे होने मेरा मूंह कि फिरी फिरियै लेइयै मथुरा दा द्वारका ते द्वारका दा मथुरा। लाग्गै लाग्गै ते है ना, मन गै निं करदा अग्गें पिच्छें जाने दा। कदें मथुरा ते कदें गोकल, कदें गोकल ते कदें मथुरा। पैह्लें गोकल गेआ, फिर मथुरा बापस आई गेआ। की आया? क्योंकि गोकल दे विच खुशी बड़ी ही। गोकल दे विच सब प्रसन्न चित्त न भगवान दे दर्शन करियै। और मथुरा च बापस इस करी आया कि मथुरा विच वसुदेव बड़े दुखी हे, इस करियै बापस आया। क्योंकि भगवान भी मथुरा दे विच प्रगट होइयै वसुदेव दा दुख दूर कीता। आपे भगवान गोकल च चली गे, जोग माया भेजी ओड़ी मथुरा। और मथुरा विच जोग माया ने रोन धोन शुरू करी ओड़ेआ, जोरी जोरियै रोना चलाना शुरू करी ओड़ेआ। वसुदेव जेह्ड़ा बंधन कोला मुक्त होया, उसी फिर बंधन पेई गे। शत्रु पहरेदार जागी गे, फाटक लग्गी गे, कन्या दा जोर जोर दा रोना शुरू होई गेआ। कंस गी सूचना मिली गेई और कंस 10,000 सैनिकें गी लेइयै, देवकी दा अठमां पुत्र होया ऐ, अठमां गर्भ होया ऐ, उसी मारने लेई आवा दे। पर ओह् परमात्मा तां राती दी 12 बजे ते निकली गेदे। ओह्दी लीला कु'न समझे? जोग माया कन्या रूप बनाइयै मथुरा जिसलै पुज्जी ते फाटक लग्गी गे, भगवान दे आने पर फाटक खु'ल्ली गे। एह्दा केह् मतलब होया? जेह्ड़ी एह् कन्या ही, कु'न ऐ? जोग माया ऐ। जिसलै जोग माया औंदी ऐ ते जीव बंधन च पेई जंदा ऐ। माया जीव गी बन्नी लैंदी ऐ। माया दे आने पर शत्रु जागी जंदे। माया दे आने पर जीव बंधन च पेई जंदा ऐ और माया शांत नहीं रौंह्दी ऐ, माया बड़ा शोर पांदी ऐ। कृष्ण भगवान हे, भगवान दे आने पर बड़ी शांति ही। भगवान दे आने पर शत्रु सेई गे, भगवान दे आने पर वसुदेव दे बंधन खु'ल्ली गे, बंधन कोला मुक्त होई गे। सिद्धा सादा अर्थ ऐ इस गल्ल दा, बड़ा सरल अर्थ ऐ कि माया जीव गी ब'नदी ऐ और परमात्मा जीव गी मुक्त करदे ऐ। पर विडंबना एह् ऐ कि अस तुस परमात्मा गी छड्डियै माया मगर लग्गे दे आं, इस करियै ते बज्झे दे आं। मुक्त कि'यां होचै? तो मुक्ति ओल्लै मिलनी ऐ, मुक्त ओल्लै होगे जिसलै माया कोला मन हटाइयै मायापति आह्ले पासै मुख करगे, तो जीव हर बंधन कोला मुक्त होई जंदा ऐ। पर अस माया आह्ले पासै मुख करी बैठे दे आं, ओह् परमात्मा आह्ले पासै साढ़ी पिट्ठ होई गेई। ते माया कुसै गी मुक्त निं होन दिंदी। विडंबना ऐ कि माया जेह्ड़ी बड़ी प्रबल ऐ। भगवान ने गै ते अपनी माया छोड़ी दी ऐ, जीव माया विच उलझी जंदा ऐ, ओह् परमात्मा तोड़ी निं पुजदा, क्योंकि ओह् माया दा पति ऐ। मैं केई बारी उदाहरण दिन्ना, सूरज आह्ली दाह् तुस मुख करो, सूरज नारायण ना, जिसलै सूरज गी पानी देओ, सवेरै सवेरै सूरज जिसलै निकलदा ऐ, थुआढ़ा मुख कुद्धर होंदा? सूरज भगवान आह्ले पासै। तुसें मुख सूरज आह्ली दाह् कीते दा होंदा, थुआढ़ी माया रूपी जेह्ड़ा परछाया, ओह् पिट्ठ पिच्छै चली जंदा, परछाई जंदी ना पिट्ठ आह्ले पासै। तुस 10-20 कदम सूरज आह्ले पासै जाओ, जिद्धर सूरज ऐ, उद्धर चलगे ओ, तो माया रूपी परछाया थुआढ़े पिच्छै औंदा, नेईं औंदा? जां उत्थै रुके र'वो? ओह् माया थुआढ़े पिच्छै चली पौंदी, क्योंकि थुआढ़ा मुख कुद्धर ऐ? नारायण आह्ले पासै, भगवान आह्ले पासै, सूरज आह्ले पासै। तो माया रूपी परछाया थुआढ़े मगर लग्गे दा जाग। और कदें तुस भगवान आह्ली दाह्, सूरज आह्ली तरफ पिट्ठ करी लैओ और मुख तुस माया रूपी परछाई उप्पर करी लैओ और माया रूपी परछाई आह्ले पासै अग्गें बधन चलो, तो क्या माया रूपी परछाया थुआढ़े पिच्छै औग? नेईं आना। क्यों? क्योंकि तुसें सूरज आह्ले पासै पिट्ठ करी लेदी ऐ। और तुस कोह्दे मगर दौड़ा दे ओ? माया दे अग्गें। ओह् माया रूपी परछाया अग्गें अग्गें थुआढ़ा जंदा जा दा, ओह् पिच्छै निं लगा औना। ओह् पिच्छै तद आंदा ऐ जिस बेल्लै माया कोला मुख मोड़ियै मायापति आह्ले पासै, उस नारायण आह्ले पासै जीव मुख करदा ऐ, तो फिर माया रूपी परछाया ओह्दे पिच्छै पिच्छै चलदा ऐ। मतलब कि जेह्ड़े लोक परमात्मा दा भजन करदे, परमात्मा दी भक्ति करदे, परमात्मा आह्ले पासै मुख करदे, माया ओह्दे पिच्छे पिच्छे चलदी ऐ। जिन्नी जरूरत ऐ तुहानू, उस माया दा इस्तेमाल करी लैओ। पर अगर तुसें परमात्मा आह्ले पासै पिट्ठ करी लेई, माया आह्ले पासै अपना मुख करी लेआ, तो जिन्ना अग्गें बधदे जागे, बधदे जागे, ओह् माया अग्गें अग्गें बधदी जानी ऐ, माया हत्थ बिच औने आह्ली नेईं ऐ। जीवन समाप्त होई जाना, लेकिन ना माया हत्थ लग्गनी और ना गै परमात्मा मिलनी। जीवन समाप्त होई जाना। तो जेह्ड़े बुद्धिजीवी लोक होंदे, ओह् परमात्मा आह्ले पासै अपना मुख करदे, माया ओह्दे पिच्छे पिच्छे चलदी। और इक गल्ल होर सुनो, एह् परमात्मा दी माया बड़ी विचित्र ऐ। जीव ऐ, एह् धरती दे उप्पर जीव ऐ, परमात्मा गी मिलने गी जा दा ऐ, जीव मिलना चांह्दा ऐ, क्योंकि ईश्वर दा अंश ऐ। ओह् मिलने गी जंदा ऐ, बिच माया जेह्ड़ी ऐ, उसी उलझाई लैंदी ऐ। माया खाली पैसा नेईं, माया दे अनेक रंग न, माया दे अनेक रूप न। माया स्त्री रूप विच, माया पुत्र दे रूप विच, माया पत्नी दे रूप विच, माया जायदाद प्रापर्टी दे रूप विच, ओह् किसे भी रूप विच तुसेंगी उलझाई सकदी ऐ, ओह् परमात्मा तोड़ी पुज्जी नहीं सकदा जी, क्योंकि माया है ही बड़ी प्रबल ऐ। भगवान ने स्वयं आखे दा, "अर्जुन, मेरी माया बड़ी विचित्र ऐ। इस माया कोला बड़े बड़े ज्ञानी भी पार नहीं पाई सकदे। मेरी माया कोला पार पाना, मेरी माया कोला छुटकारा पाना, इत्थे बड़े बड़े ज्ञानी भी हारी जंदे।" "देवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया।" मेरी माया बड़ी विचित्र ऐ, इस माया कोला कोई नहीं बची पाया अज्ज तक। पर ओह् बची जंदा ऐ, कौन? जिन्नै माया दे पति कन्नै वाकफी करी लेदी होऐ, माया दे पति कन्नै वाकफी करी लेदी होऐ। ओह् बची सकदा ऐ। जेह्दी माया ऐ, अगर ओह्दे कन्नै संबंध बनी जा, ओह्दे कन्नै बाकफी होई जा, ओह् माया गी इशारा करी ओड़ै कि एह् जीव मेरा ऐ, इसी विचलित मत करदी होए। अगर भगवान संकेत करी ओड़न तो ओह् विरला जीव बची सकदा ऐ, नेईं ते माया कोला कोई निं बची सकदा। तुसें पता माया कोह्दी ऐ? पता ऐ ना कोह्दी ऐ माया? इ'यां टोकमें गै बोली जा रहे, सारें गी नेईं पता ऐ। कोह्दी ऐ माया? जोरी बोलो ना। एह्दा मतलब तुस ते बड़े ज्ञानी ध्यानी ओ, समझदार। तुसें ते अग्गें गै पता ऐ। मैं इक पिंड च कथा करा ते इ'यां पुच्छा मैं, "कोह्दी ऐ माया, कोह्दी ऐ माया?" इक कोई बुड्ढी उट्ठी बचारी दे दंद नेईं ऐ ते मूंह बी इ'यां बिच बड़ी गेदा। ओह् जिसलै मैं बोलना, मैं, "कोह्दी ऐ माया, कोह्दी ऐ माया?" एह् कोई निं बोलै ते ओह् मां बुड्ढी बोली, आखै, "बचित्तरू दी, होर कोह्दी ऐ?" उं'दे पिंड हा कोई बचित्तरू, ओह्दी घरै आह्ली दा नांऽ हा माया। एह् मैं पुच्छा, "माया कोह्दी, माया कोह्दी?" आखै, "बचित्तरू दी, होर कोह्दी ऐ?" पर तुसें गी पता ऐ माया कोह्दी ऐ? परमात्मा दी ऐ। और परमात्मा कन्नै जेह्ड़ा वाकफी बनाई लैंदा, फिर ओह्दा माया कक्ख निं बिगाड़ी सकदी। फर्ज करो, कुसै ने घर बिच कुत्ता पाले दा होऐ, कुत्ता बड़ा खतरनाक होऐ, गेट दे अंदर कुत्ता खु'ल्ले दा ऐ, तुसीं गेट खोह्लेआ, अंदर चली गे, कुत्ते ने थुआड़ी लत्त बड्ढी खाद्धी। अगर तुस बाह्रा दा गेट खड़काइयै आवाज लगाओ, जेह्दे घर गे ओ, ओह्दे कन्नै थुआड़ी वाकफी होऐ अगर, उसी बाज मारो, "फलानेआ, एह् पकड़ेआं इसी कुत्ते गी, मैं आया जो।" ओह् जिसलै उसी पता लगदा कि मेरा मित्तर आया ऐ, मेरा खास सज्जन आया ऐ, ते ओह् गेट खोह्लने गी जंदा ते कुत्ता बाऊं, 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 बाऊं करी जा दा, भौंकी जा दा। ते मालक कुत्ते गी डांटदा ऐ, "चुप कर, चल उद्धर बेही जा। तुगी लभदा निं कु'न आया? चल उद्धर बैठी जा।" मालक ने कुत्ते गी जिसलै डांटेआ, कुत्ता उत्थै गै बेहियै पूछल बी ल्हा दा, अग्गें पिच्छें फिरा दा, पर आने आह्ले गी ओह् फिर कटदा नेईं, क्योंकि कुत्ते गी पता ऐ कि मालक मिगी डांटा दा, एह्दा मतलब मालक दा कोई खास बंदा ऐ। तो मालक ने जिसलै इशारा करी ओड़ेआ कुत्ते गी, फिर ओह् कुत्ता कक्ख निं आखदा। अगर तुसें आवाज नेईं मारी, ओह्दे कन्नै वाकफी नेईं, गेट खोह्लियै अंदर चली गे, ते कुत्ते ने ते लत्त कट्टनी ही कट्टनी। इ'यां गै अगर उस मालक कन्नै वाकफी ऐ, तो एह् माया निं फिर कटदी, माया विचलित नेईं करदी। ते जेकर ओह्दे कन्नै वाकफी नेईं बनाई, फिर एह् माया कोला कोई बची निं सकदा। फिर एह्दे कोला कोई निं बची सकदा। एह्दे कोला पार पाना मुश्किल ऐ। इस करी मथुरा बिच जिसलै जोग माया आई, वसुदेव दे बंधन पेई गे, उ'नें जंजीरां पेइयां, फाड़क लग्गी गे, पहरेदार जागी गे, शत्रु जागी गे। और जिस वेले भगवान आए तो वसुदेव बंधन कोला मुक्त होई गे, फाड़क खु'ल्ली गे, पहरेदार सेई गे। तो माया से मन हटा करके मायापति में जो मन लगाएगा, फिर माया उसके पीछे पीछे दौड़ेगी, उसके पीछे पीछे दौड़ेगी। जोग माया गी कंस ने घेरा मारियै पकड़ेआ और जिसलै मारन लगा तो ओह् जेह्ड़ी माया ही, जोग माया, अष्टभुजा रूप धारण करियै आकाश दे बिच चली और आकाश बिच जाइयै उ'नें आकाशवाणी कीती कि किम मया हत्या मंद जाता खलु त्वंधकृत, यत्र का वपुर्विशत्रु मां हिंसि कृपा न वृथा। अरे कंस, तूने निर्दोष बच्चों की जान ली, तुम्हें मारने वाला तो गोकुल में पैदा हो चुका है। तुम्हें मारने वाला गोकुल में पैदा हो चुका है। कि एक रात में दो दो जन्म हुए, एक मथुरा में एक गोकल में। एक रात में दो दो जन्म हुए, एक मथुरा में एक गोकुल में। एक रात में दो दो जन्म हुए, एक मथुरा में एक गोकुल में। एक रात में दो दो जन्म हुए, एक मथुरा में एक गोकुल में। मथुरा में हरि ने जन्म लिया, मथुरा में हरि ने जन्म लिया। ओ, मथुरा में हरि ने जन्म लिया, हाँ, मथुरा में हरि ने जन्म लिया। गोकुल में हरि की माया ने, हाँ, गोकुल में हरि की माया ने। गोकुल में हरि की माया ने, गोकुल में हरि की माया ने। माया और मायापति आए, माया और मायापति आए, एक मथुरा में एक गोकुल में। माया और मायापति आए, एक मथुरा में एक गोकुल में। एक रात में दो दो जन्म हुए, एक मथुरा में एक गोकुल में। एक रात में दो दो जन्म हुए, एक मथुरा में एक गोकुल में। एक रात में दो दो जन्म हुए, एक मथुरा में एक गोकुल में। एक रात में दो दो जन्म हुए, एक मथुरा में एक गोकुल में। हरि हरि, हाथ उठाइए। भादों की रात अंधेरी थी, भादों की रात अंधेरी थी। भादों की रात अंधेरी थी, भादों की रात अंधेरी थी। रोहिणी अष्टमी शुभ दिन था, रोहिणी अष्टमी शुभ दिन था। अवतार लिया मथुरा में हरि, अवतार लिया मथुरा में हरि, एक मथुरा में एक गोकुल में। एक रात में दो दो जन्म हुए, एक मथुरा में, एक गोकुल में। एक रात में दो दो जन्म हुए, एक मथुरा में, एक गोकुल में। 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 बोलिए वृंदावन बांके बिहारी। अष्टभुजा रूप धारण करके जोग माया ने कहा, तुम्हें गोकुल में मारने वाला पैदा हो चुका है। कंस को बड़ा पश्चाताप हुआ। उसी समय कंस ने अपनी बहन देवकी के चरणों में गिर करके माफी मांगने लगे, बहना, मुझसे बहुत बड़ा अपराध हो गया, मैंने तेरे निर्दोष बच्चों की जान ली। अरे, मुझे क्या मालूम था कि मुझे मारने वाला तो गोकुल में पैदा हो चुका है। अरे, मैंने आकाशवाणी को सुन के ऐसा किया। मरता इंसान क्या नहीं करता, मौत किसे प्रिय नहीं है। इसलिए बहना, मुझे क्षमा करना। अब तो कंस पूरा पंडित बन गया। कहने लगा, हो सकता विधाता ने इन बच्चों की मृत्यु मेरे हाथों से ही लिखी। बड़ी लंबी चौड़ी ज्ञान की चर्चा लगा करन, लेकिन देवकी ने कुछ नहीं कहा। देवकी ने कुछ नहीं बोलिया, क्योंकि दूए दा दोष ओह् लांदा जिसी आत्म साक्षात्कार नहीं होए दा होऐ। दूए दी गलती ओह् कढदा ऐ जिसी परमात्मा दी झलक नहीं मिली दी होऐ। दूए दी गलती ओह् कढदा ऐ जिन्हें कदें सत्संग नहीं सुनेआ। दूए दी गलती ओह् कढदा ऐ जिन्हें कदें परमात्मा दी कोई कथा नहीं सुनी। और जेड़ा परमात्मा दा सत्संग सुनदा, परमात्मा दी कथा सुनदा, और जिसी आत्म साक्षात्कार होई गेदा ऐ, ओह् कदें भी दूए दा दोष नहीं लांदा। ओह् जानदा ऐ कि सब लीला मेरे प्रभु करा दे। देवकी कुछ नहीं बोली। भाई, जिदे इन्ने पुत्तर मारे, उसी कोई ना कोई मुआ मर फिट, किश ना किश कफन पाड़, कुछ ना कुछ ते बोलदी। बेड़ा गर्क जा तेरा, हून तू लगा पंडत बनियै मी सनान, टब्बर सारा मरवाई ओड़ेआ ते पैह्लें कुत्थै ही? हैं? पर नहीं, देवकी कुछ नहीं बोली। क्यों? क्योंकि देवकी ने भगवान का दीदार पा लिया है। अब जो अज्ञानता का पर्दा था, वो भगवान ने ही हटा दिया। जब भगवान ने कहा, ये सब मेरी ही लीला थी, ये सब मेरी लीला ही, तो देवकी और वसुदेव समझी, ये ते भगवान दी लीला है। इस पापी कंस दा पाप दा घड़ा भराने लेई ते भगवान ने लीला कीती है। जिसलै सज्जनो नेहियां जेहियां गल्लां जीवन बिच होन ते अगर परमात्मा दी कोई कथा सुनी दी होऐ, कोई ओह्दा सत्संग सुने दा होऐ, मन विच भगवान दे प्रति पूर्ण विश्वास होऐ, तो जीवन कदें डोलदा नहीं, कदें जीवन डोलदा नहीं। ठीक है, थोड़ी देर लेई बंदा गुस्से च उतावला होई जाग, थोड़ी देर बाद अगर कोई मन लाइयै कथा सुनी दी होग, तो ओह्दा मनोबल बनी जंदा है, ओह्दा मनोबल बनी जंदा। इस करी जीवन च जो भी घटित होआ दा ऐ, एह् सब ओह्दी लीला ऐ, सब ओह्दी रचना ऐ। बस खाली उसी असें स्वीकार करना ऐ, उसी स्वीकार करना ऐ। देवकी बोली नहीं, वसुदेव बोले नहीं। देवकी ने इन्नी गल्ल आखी, "भ्रा, तूं ठीक आखा दा, मेरे कर्में च गै दुख ऐ, सुख कुत्थों मिलना?" होर कोई होंदी ना, हून नेईं, ज्यादा नेईं बोलदी, तो आखदी, "तूं बी ते बड़ा नासे धूं दित्ते दा, टैम तेरा बी पुत्तरा थोह्ड़ा रेह् दा ऐ।" इशारा कराई ओड़दी ही, "है तूं बी चंद दिन दा परौह्ना ऐ, औने आह्ला प्यो तेरा फिरियै।" हैं? पर देवकी कुछ नहीं बोली, क्योंकि नारायण, नारायण का स्वरूप ही शांत है। परमात्मा दी कोई किन्नी भक्ति करदा ऐ, किन्ना नां लैंदा, ओह्दे मत्थे पर थोड़े लिखे दा। जिन्ना नां ज्यादा लैने आह्ला कोई जीव होग, कोई बंदा ऐ, कोई जनानी ऐ, ओह् जिन्ना ज्यादा नां लैने आह्ला होग, ओह् इन्ना गै शांत होना, मस्त होना होग, ओह् शांत चित्त होना। और जिन्ना परमात्मा दा नां छुट्टे दा होग, इन्ना गै उतावला होना, इन्ना गै जल्दी घबराने आह्ला होना, बड़ी जल्दी उत्तेजित होई जाना उन्नै, बड़ी जल्दी गुस्से च आई जाना उन्नै। ओह्दे अंदर संयम नां दी चीज ही खत्म होई जानी। कान्हा की सुन के मैं आई जशोदा मैया। तुसें बी पता हा कल दा, कल दा तुसें बी पता कि जशोदा दा बालक होए दा ऐ, पता ना? ते तुस बी मंगी लैओ बधाई। जो किश मंगेओ जशोदा मां देने गी त्यार ऐ, क्योंकि मां कोह्दी ऐ? परमात्मा दी मां ऐ। जो मंगेओ झोला भरोग। मंगी लैओ अपने पति लेई, अपने टब्बरै लेई, जेह्ड़ी कमी पेशी ऐ मंगी लैओ अज्ज। कौन कौन बधाई लैना चांह्दा ऐ? सारे लैना चांह्दे बधाई। पर इक गल्ल सुनेओ, बधाई इ'यां निं थ्होंदी। साढ़े ब्याह जुड़दा ते ओह् बधाई लैन औंदी नी, ताड़ियां मारदे मारदे औंदी ना बधाई। हैं? इक कोठे ते मोर, अग्गें पता निं केह् आखदी ऐ, ओह् मिगी चेता भुल्ली दा, निक्के नेह् होंदे सुने दा हा ओह्। हैं? बधाई लैने औंदी, जे ओह् सिद्धी आवै ते मंजे पर बेही जा, "भैन जी, तुं'दा सुनेआ मुड़ा, देओ बधाई", ओह् आखदी, "इ'यां मिली जंदी बधाई?" पैह्लें अपनी कार्रवाई ते करो। ते फिर ओह् अपनी कार्रवाई करदी ते फिर बधाई मिलदी ऐ। तुस बी अपनी कार्रवाई करी लैओ, बधाई लेई लैओ। तो जेह्ड़ा जेह्ड़ा बधाई लैना चांह्दा ऐ, दो पंक्तियां बोली ट्राई मारी लैनी। कौन कौन चांह्दा बधाई? तरीक आह्ले पर चलो। के कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। लल्ला की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। दे दे बधाई मैया, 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 दे दे बधाई। कान्हा की, लल्ला की, मोहना की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। लल्ला की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। लल्ला की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। लल्ला की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। हरी हरी जय हो। टीका भी लूंगी मैया, बिंदिया भी लूंगी। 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 रेशम की, रेशम की, रेशम की लूंगी रजाई, जशोदा मैया दे दे बधाई। रेशम की लूंगी रजाई, जशोदा मैया दे दे बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। दे दे बधाई मैया, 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 दे दे बधाई। मोहना की, लल्ला की, कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। जय जय श्री राधे। हाथ उठा के जय हो। साड़ी भी लूंगी मैया, लहंगा भी लूंगी। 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 धोती भी लूंगी मैया, कुर्ता भी लूंगी। धोती भी लूंगी मैया, कुर्ता भी लूंगी। पगड़ी की, पगड़ी की, पगड़ी की होगी लड़ाई, जशोदा मैया दे दे बधाई। पगड़ी की होगी लड़ाई, जशोदा मैया दे दे बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। दे दे बधाई मैया, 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 दे दे बधाई। मोहना की, लल्ला की, कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। मोहना की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। वो नंद के लल्ला की। देखो, देखो, कुछ भैनें मेरी गल्ल गी पकड़ी लेआ और केईं बैठी दियां, इ'यां बधाइयां मिला दियां, इ'यां झोलियां लेई पौन भरोचन ते तां। हैं? इत्थों पता लग्गी कि कथा दा असर किन्ना हारा ऐ। घर कदें ब्याह जुड़े दा होऐ ते फिर दिक्खेओ, बैंड बाजे अग्गें बी कि'यां, उस बेल्लै ते एह् बी निं ध्यान रौंह्दा कि मेरे ससुर जी सामनै न। और परमात्मा दे नाम बिच, आहा, अजें बी मौका ऐ। चलो कोई गल्ल निं, जगह टाइट ऐ, तो बैठे बैठे हत्थ हिलाई ओड़ो, समझो इ'यै नाच। दे दे बधाई मैया, दे दे बधाई, दे दे मैया दे दे बधाई। दे दे बधाई मैया, दे दे बधाई। दे दे बधाई मैया, दे दे बधाई। कान्हा की, मोहना की, लल्ला की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। ओ लल्ला की सुन के मैं आई, जशोदा जसोदा मैया दे दे बधाई। दे दे बधाई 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 मैया दे दे बधाई। मोहना की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। लल्ला की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। हार भी दे दे मैया, कंगना भी दे दे। हार भी दे दे मैया, कंगना भी दे दे। हार भी दे दे मैया, कंगना भी दे दे। हार भी दे दे मैया, कंगना भी दे दे। नथनी की, नथनी की दे दे पवाई, जशोदा मैया दे दे बधाई। नथनी की दे दे पवाई, जशोदा मैया दे दे बधाई। मोहना की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। लल्ला की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। हीरे भी दे दे मैया, मोती भी दे दे। हीरे भी दे दे मैया, मोती भी दे दे। ओ हीरे भी दे दे मैया, मोती भी दे दे। हीरे भी दे दे मैया, मोती भी दे दे। हीरे भी दे दे मैया, मोती भी दे दे। हीरे भी दे दे मैया, मोती भी दे दे। बंसी की दे दे पवाई, जशोदा मैया दे दे बधाई। ओ बंसी की दे दे पवाई, जशोदा मैया दे दे बधाई। मोहना की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। लल्ला की सुन के मैं आई, जशोदा मैया दे। सुनो, सुनो, जो जो मंगेआ जशोदा मैया ने दित्ता। अज्ज ब्रज दियां ओह् मातां बी खुश होइयै लल्ला गी आशीर्वाद देआ दियां। और केह् आखा दियां कि जुग जुग जीवे तेरा बांके बिहारी, जुग जुग जीवे तेरा बांके बिहारी। जुग जुग जीवे तेरा बांके बिहारी, जुग जुग जीवे तेरा बांके बिहारी। भक्तों की, भक्तों की होवे मन चाही, जशोदा मैया दे दे बधाई। भक्तों की होवे मन चाही, जशोदा मैया दे दे बधाई। कान्हा की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। लल्ला की सुन के मैं आई, जशोदा मैया दे दे बधाई। बोलिए वृंदावन बांके बिहारी लाल की, मोर मुकुट बंसी वाले की बधाई हो, नंद के लल्ला की बधाई हो। इसी तरह गोकुल में 6 महीने तक, शोर नहीं, शोर नहीं, शोर नहीं, 6 महीने तक इसी तरह बधाई चलती।